पिया जी, आज मन में बहुत कुछ है। क्या है? वो आजा, आजा बलम हजारी, के तेरी बाट देखे प्यारी। पिया जी, हाँ, आ जाओ थोड़ा पास। थोड़ा सा तो आ जाऊंगा, लेकिन ज्यादा ना बुलाइए। ये ले। हो आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। मेरा ये, ओए होए। मेरा ये, ओए होए। मेरा ये जोबन सै अनमोल। हेलो भाई, दादा चश्मे वाले, अनमोल है या कमजोर है? पक्की। इनते के पूछे है, यो तो कहवेंगे ही। अर अब देख पिया जी, जब तेरे भाईचारे में नू कहवें कति अनमोल है, तो नू सोच, फिर तू फुर क्यों नहीं होता? ये दूल्हे राजा, भाई हिमांशु। जी, दूल्हे। अच्छा जी, दूल्हे भाई राजा। हिमांशु त्यागी जी। भाई, एक बार तालियां बजाइए दूल्हे राजा के लिए। एक बात बताइए जी, दूल्हे राजा की बात है, ये तो बहुत तगड़ा मैटर है। इधर आइए जी, आप यहाँ आ जाइए। नू बताओ जी, अभी आपकी सगाई हुई है, अच्छा, शादी कितने दिन बाद है? 20 तारीख को शादी है, यानी कि 21 तारीख को आपका भी ऊंकणा फूकणा हो लेगा। नहीं, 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 ऐसा है, 5 दिन का गैप है मैडम, 5 दिन का इंतजार तू भी कर, 5 दिन का इंतजार इनका। 5 दिन में कर्ज पटा देगा? कोशिश करूंगा। और नहीं पटा तो? तो अगले 5 दिन। ऐसी 5-5 दिन साला करके ना 5 साल में तो पटेगा, 50 साल में तो पटेगा। अच्छा। हाँ। हिमांशु जी, इधर आइए। आपकी होने वाली वाइफ का नाम क्या है? मैं बता दूं? मनीषा। जी हाँ। बहुत प्यारा नाम है। और आप दोनों के लिए एक बात कहना चाहती हूँ, क्योंकि जैसे ही नाम प्यारा है, वैसे ही आप दोनों की जोड़ी हमेशा सलामत रहे। अगर बात अच्छी लगे तो ताली जरूर बजाना सभी, और तुम भी सुनना ध्यान से। सुना। के ऊपर वाले ने क्या जोड़ा बनाया है? ओए होए। के ऊपर वाले ने क्या जोड़ा बनाया है? हाँ। हिमांशु जी को सलमान खान, इनकी वाइफ को कैटरीना कैफ बनाया है। वाह वाह, तेरी कसम तू भी, मने तो तू भी हेमा मालिनी जिसी लागे। आजा आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। आजा आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। मेरा ये जोबन है अनमोल। दिखा दे, दिखा दे, दिखा दे। हाँ, हाँ। रे दिखा दे एक बै घूंघट खोल, दिखा दे एक बै घूंघट खोल। आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। पिया मेरा जोबन है अनमोल। दिखा दे। ले, 100 रुपए ले ले और दिखा दे। 100 रुपए, मन्ने ये 100 रुपए भी ना चाहिए, कम से कम तू कुछ कर तो सही। दिखा दे एक बै घूंघट खोल, दिखा दे एक बै घूंघट खोल। हेलो। आइए भाई हिमांशु जी। हाँ जी, आ जाइए। अरे आइए, आइए। ठीक ही हो जाएगी। नू करे, कर्जा हम दे देंगे, सुहागरात मना ले, और के चाहिए तने? हेलो। लेकिन तू भी पूरा सतवादी हरिश्चंद्र है ना? जो बनिया है ना, वह कैमरे लेके बैठा है, उसे पैसे पहले चाहिए, बाद में काम होने देगा। आइए। हाँ। पहली बार सासरे आई, क्यों साजन तन्ने निगाह चुराई। थोड़े दिना, थोड़े दिन, अब 1 मिनट में। थोड़े दिना ठहर जा गोरी, कर दूंगा रे तेरी गरम रजाई। पहली बार सासरे आई, क्यों साजन तन्ने निगाह चुराई। ओ थोड़े दिन ठहर जा प्यारी, कर दूं तेरी गरम रजाई। पिया मन्ने, पिया मन्ने, पिया मन्ने ले बाहों में झोल। मतलब तेरी तुलाई करूं, तुलाई। तोलूं तने। नू तो देख मेरे में वेट कितना है। भाई, आड़े ती मैं हूँ, वजन तो मैं करूंगा। ना, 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 तम साइड रहो। पिया मन्ने, पिया मन्ने, पिया मन्ने ले बाहों में झोल। रे दिखा दे। इब तो जब ही दिखाऊंगी जब कुछ। या तो दिखा दे, नहीं तो मैं डोली का देख लूंगा। बेशक डोली, मोनिका, सुनीता, किसी का देख ले। इब जब तक तू ऊखणा फूकणा ना करेगा, जब तक ले दिखा दे, एक बै घूंघट खोल दिखा दे, एक बै घूंघट खोल। तेरी जवानी, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। भीगा है मौसम, भीगी फिगाहें, सूनी पड़ी है मुर्गी राहें, प्यार करने का यही वक्त वक्त है। तेरी जवानी, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। हेलो, साउंड वाले भैया। ओए। ओहो, राजबाला। और सबसे बड़ी बात पिया जी, अरे कम से कम पहले दिन तो बोल लेता, वो के कती म्हारे धोरे कैमरे काढ के बैठा है। बोल तो लेता, तेरे बाप की इसी तिसी होगी। बाप नहीं, डैडी जी या पापा जी। डैडी जी ना, ना डैडी जी कहूँ ना पापा जी, उसने इसी तिसी कर दी। 20,000 रुपए लेके ब्याह करया है। और अच्छा। 20,000 रुपए ले आया हूँ उधारे, ठीक है? तो मत देता। और ना तो अब तक एक बैंड बाजा तेरा ही बजता, तीन ही दिन में बज जाता। और न्यू होती ला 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 लोरी, दूध की कटोरी, ला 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 लोरी, ले, दूध के पैसे आ लिए। ले, 100 रुपए और ले ले, ले। ना, ना, तू ही ले ले आज तो। ना, आज तो तू ले ले। ना, ना, आज तो तू ले ले। ये पवन त्यागी जी के, तू ही ले ले। ना, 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 अरे कभी कभी तू भी ले लिया कर। देखो ताऊ जी, मैं ज्यादातर प्रोग्राम करता हूँ हरियाणा में। एक बै एक बुड्ढा लिकड़ के जा रहा और एक छोरा रेहड़ी पे केला बेचे। Our new कह, "ताऊ जी, ताऊ जी, केले ले लो, केले, 40 रुपए दर्जन दूंगा, नून लगा लगा के।" वो बुड्ढा तेज तर्रार हरियाणे का आदमी था, न्यू बोला, "रे सुणे, नून लगा लगा के तू तेरे केले अपने ही दे ले, मन्ने जरूरत कोई ना, ले, तू ही ले ले।" ना, मन्ने यूं ना चाहिए, मन्ने तू चाहिए। अच्छा, वो चाहिए तुझे बड़ा काम, ठीक है। ना, तू ही चाहिए। ठीक है। हाँ? ओए, ओए, बल्ले, बल्ले। मेरी चढ़ती हुई जवानी, ना साजन तन मन की जानी। अरे, स्टाइल में बता, चढ़ती जवानी कैसी होती है, स्टाइल में बता तू। स्टाइल भी देखे है। हाँ। चल, जब मान जाए शायद, क्या पता, दिखा दूं जी स्टाइल हाँ, भी। स्टाइल में आ जा। ठीक है। हाँ, चश्मे वाले, हाँ, तेरा के जा रहा, तू तो स्वाद ले रहा दूर ते बैठे बैठे, ये धोरे रह के भी कुछ नहीं करता। तू चिंता ना कर, एक 10 दिन की बात है, तू भी खूब स्वाद लिए। 10 दिन की बात? हाँ, 10 महीने की, 10 साल की, मतलब कभी ना कभी तो तू भी स्वाद लेगी, चिंता ना कर तू। अच्छा। हाँ। मेरी चढ़ती हुई जवानी, ना साजन तन मन की जाणी। टैम आण पे बादल बरसे, टैम पे धरती मांगे पाणी। मेरी चढ़ती हुई जवानी, तन मन की जाणी। टैम आण पे बादल बरसे, टैम पे धरती मांगे पाणी। टैम आण पे बादल बरसे, टैम पे धरती मांगे पाणी। पिया मेरा। ओए दूर तै, दूर तै, दूर तै। पिया जी, अच्छा नीचे तो बैठो एक बारी। ले बैठ गया। यो बेरा के है? यो तेरा पल्लू है। इसने बिस्तर समझ ले। मन्ने पल्ला बिछा दिया, तम इस पर लेट जाओ। हाँ? बिस्तर में तो गद्दा होता है, इसमें कुछ है ही नहीं। अरे डट जा, गोद में लिटा लूंगी, रुक जा। तू भी आ ली। हम भी आ गए। हेलो, तू अनुभवहीन आदमी, अभी मेरे आगे बहुत अनुभव कम है। औरत का क्या है, गोद में भी लिटा ले और न्यू भी ना पता पड़न दे, लिटा रख्या कि ना लिटा रख्या। क्यों जी मोनिका जी? अरे तो बड़ा अनुभव है। कह। मेरी चढ़ती हुई जवानी, क्यों साजन तन मन की जाणी। टैम आण पे बादल बरसे, टैम पे धरती मांगे पाणी। पिया मेरा, पिया मेरा, पिया मेरा, कर दे बिस्तर गोल। रे दिखा दे। दिखा दे। ना दिखाऊं, ना दिखाऊं, ना दिखाऊं। हेलो, ए। पहले बिस्तर गोल होगा, कति जलेबी की तरह। क्यों जी? 20,000 रुपए। न्यू करे, मुंह तो दिखाई दे ले, 500 रुपए ले ले। वो न्यू ना करे, न्यू ना करे, मुंह दिखा दे। वो न्यू करे, दिखा दे। ले आजा, देख, आजा, आजा। तो लत्तां नै काहे पाड़ रही है, देखूंगा। फिर? मतलब? ले, कुछ तो तेरे कर्जे उतारण खातर जमा कर लिए ने। नून लगा के केले ले लिए? अरे ना, आज तो तू ही ले ले। 500 रुपए के ले लिए केले? अरे आज तू ही ले ले, ठंड हो रही है वैसे भी। अच्छा। अच्छा, ठंड मान रही है? मैं तो अमरूद ते लूंगा कुछ अलग चीज, मेरे लिए अलग चीज आई है। दिखा दे। ना, ना। मैं न्यू कहूं था, ज्यादा एक्टिंग में भी मत आवे। हाँ। ना तो लुगाइयों की आजकल कोई ज्यादा कीमत नहीं है। वो कैसे? वो मैंने गलती कर दी, तेरे पे 20,000 रुपए लगा दिए। और ना तो भाई साहब, 20,000 रुपए की पांच लुगाई मिल रही है आज, 20,000 की पांच। अच्छा। 20,000 की पांच। कहाँ की? जिसको लेनी हो, मेरे बाजे वाले के पास रजिस्ट्रेशन करा दे। और सुनो, ए मैडम सुने, इधर दे। हाँ। 20,000 की पांच, फायदा गिनवाऊं ताऊ जी, अगर ढंग ते रहें, ढंग ते काम करें तो रखो, और नहीं 60,000 की आगे सप्लाई कर दो, 40,000 का फायदा भी है। तो ऐसा कर, जा वो 20,000 की पांच ही लिया तू, जा। हेलो, दो तीन तो मैं ले भी आया। हाँ। दो तीन ले आया? ले आया। वो दो तीन, दो तीन होंगे, पर राजबाला जैसी नहीं मिल सकती तुझे। ये बात तो तेरी बिल्कुल फिट है। हाँ। तू तो अनमोल है, तेरा तो मोल ही क्या है मैडम। अच्छा। दिखा दे एक बै घूंघट खोल, दिखा दे एक बै घूंघट खोल। छोटी सी उम्र में लग गया रोग, कहते हैं लोग मैं मर जाऊंगी, ओ मैं मर जाऊंगी। वो कुछ करने से पहले, तेरे मरने से पहले, लेके से पहले, कुछ करने से पहले, लेके तेरा नाम मुझे बदनाम मैं कर जाऊंगी, ओ मैं मर जाऊंगी, मैं मर जाऊंगी। नू कह रहा मैं तेरे पास तो ही हूँ, पास रह के भी ऐसे रहे जैसे बहन भाई हो। मैडम, सारे काम करता, पर क्या करूं, ये 20,000 के चक्कर ने मार दिया। अरे चलो, और काम की तो छोड़ो। मैं बता तो रहा हूँ, तू तो हंस हंस के भी बात नहीं करता मेरे ते। तेरे बाप की इसी तिसी होगी। अरे मेरे बाप की इसी तिसी कैसे होगी? 20,000 लिए हैं, 20,000। तो 20,000 तन्ने दिए हैं तो इतनी सुथरी बहू भी तो लिए पटोला जैसी। हेलो। बता के घाट, बल्कि नू कहते ना 20,000 तो के गए, तन्ने अनमोल चीज मिलगी जिसका तू आप ही नू कह कोई मोल नहीं। अच्छा। हाँ। दादा, कल्लू दादा, कर दूं काम? कर दो भाई साहब। और का मेहमान? ओए, अरे दादा। हाँ। पास में रह तू आता कोन्या, हंस हंस के बतलाता कोन्या। दूर तेरे ते, दूर तेरे ते। बाला प्यारी, बोल बाला प्यारी, मेरी लाडली, कुछ ऐसे बोल। तेरा माइक बहुत बढ़िया बोले, मेरे तो कौन सी दुश्मनी? ले, तू मेरा ले ले। ठीक है। माइक। अच्छा। ओ दूर तेरे ते बाला प्यारी, मैं भी रहना चाहता कोन्या। पास मेरे तू आता कोन्या, हंस हंस के बतलाता कोन्या। दूर तेरे ते बाला प्यारी। ओ दूर तेरे ते, अरे दूर तेरे ते बाला प्यारी, मैं भी रहना चाहता कोन्या। तेरे ते बाला प्यारी, मैं भी रहना चाहता कोन्या। बता तेरा, बता तेरा, बता तेरा दिल क्यों डामाडोल। हेलो। बोलो। तू लुगाई है, कोई सांड नहीं है। वैसे भी पहलवान तो बनना पड़ेगा ना तुझे? हाँ। ओ, कुश्ती लड़ेगी? तो अरे, अब आ गई समझ में, मैं कुश्ती करने की बात कर रही हूँ। कुश्ती करेगी? हाँ। अरे, एक बात बता दूं मैडम, एक कुश्ती में ना 9 महीने तक नानी याद आवेगी तुझे। हाँ। अरे, मैं नू कहूँ, पिया जी, आप कुछ तो करो, मैं 9 महीने भी झेल लूंगी। रे दिखा दे, दिखा दे, एक बै घूंघट खोल दिखा दे, एक बै घूंघट खोल। ओ तेरे प्यार ते बढ़कर मन मिली कोई सौगात नहीं, मैं तेरी नचाई, मैं तेरी नचाई नाचूं सूं, इस दुनिया की औकात नहीं। मैं तेरी नचाई नाचूं सूं, इस दुनिया की औकात। दुखता है? बहुत ज्यादा परेशान हूँ मैं तो। है ना? बहुत ज्यादा। मुझसे ज्यादा तो ये परेशान है। हाँ, वाकई परेशान हूँ। हाँ। ये जो पड़ोसन है ना तेरी, हाँ। सबसे ज्यादा तो मैं इससे परेशान हूँ। क्यों भाई? इसके कमरे में, इसके कमरे में रात को 11 बजे के बाद, रात को 11 बजे के बाद, 11 और 12 के बीच में, फिर? नहीं, 11 बजे के बाद तो कंटिन्यू। कंटिन्यू? आवाज आती है। के बेरा अगली का जी दुखता हो? हैं? के बेरा अगली का जी दुखता हो उसका? आवाज आती है। न्यू बूझ किस चीज की? किस चीज की आती है आवाज? ऐसी आवाज आती है जैसे कोई खूंटा ठोक रहा हो। तो कोई बात नहीं, वो लकड़ी का काम करती है, बसूला ऐसे चलता है जी। अच्छा, ये लकड़ी का काम करती है। हाँ, इसका मतलब वो बसूला तू ही देने जाता है। हाँ, बसूला चला रहा है यो आजकल। हाँ। हाँ। मतना साजन देर लगाइए, गोरी ते मन की बतलाइए। न्यू कह के हरे राम फैसला, थोड़ी और हूर रुक जाइए। मतना साजन देर लगाइए, गोरी ते मन की बतलाइए। न्यू कहता हरे राम फैसला, थोड़ी और हूर रुक जाइए। बलह से, मन्नू से, बलह से मीठा मीठा बोल। दिखा दे। ये बता, दिखा दे। एक मिनट रुक जा। ओए होए, क्या गजब का हुस्न लगता है कपड़ों के आशियाने में। वाह, वाह, वाह। आगे नहीं बोल रहा। हाँ? दिखा दे, रे दिखा दे। देख ले। वाह, दिखा दे। एक बै घूंघट खोल दिखा दे, एक बै